ते जे में डोगरी बोलना ते तुसें बोलदे तकलीफ ऐ केह्? मिगी अंग्रेजी निं गै औंदी। हां। हैं? नहीं, बिल्कुल। में पार्लियामेंट रेहा, सारे रेहा। बाकी रेही गल्ल, में डोगरी च ओथ लेई, फॉर your confirmation. बिल्कुल, बिल्कुल। First person in India. हां, यस। पैह्ले बारी बी एमपी बी बनियै लेई, दूई बारी बी लेई, लास्ट बी मी ऐ। बिल्कुल। बाकी अंग्रेज जम्मे दे न, अंग्रेज जम्मे दे न। हैं? जिंदे पर में खुद मिनिस्टर रेहा। ठीक, ठीक। ते इस करियै गलाना चाह्न्नां में, मेरा गलाने दा मकसद एह् ऐ, डोगरी कोई कंपलैक्स निं ऐ। जदूं बेसिकली केह् हा कि कश्मीर ने डोगरें दी मत्त मारी। अच्छा। उ'नें कश्मीर ने डोगरें गी खत्म करी ओड़ेआ। अच्छा। उं'दी पूरी प्लानिंग ही बिल्कुल डोगरी, उं'दा सर्टिफिकेट खोई लेआ। और डोगरी, उ'नें एह् होई गेआ कि नफरत करदे रेह् डोगरे। बिल्कुल। असली गल्ल एह्। ते लोकें बी इस गल्ल गी आस्ता आस्ता हिंदी उर्दू आह्ले पासै चली गे। हां। और फिर बच्चें गी इ'यां लग्गा कि शायद डोगरी बोलने आह्ला बंदा अनपढ़ होंदा ऐ। हां। एह् बी दमाग च आया। एह् बड्डा नोशन। राइट? जी, बिल्कुल। हून सारे बच्चें गी पता लग्गी गेआ घरें कि नेईं, साढ़े मां प्यो पढ़े लिखे न। हां। जदूं दी चौधरी लाल सिंह ने डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी, जय डुग्गर, जय डोगरा नारा शुरू कीते दा, डोगरा दरबार खोह्लेआ, लोक रोटी खान जा दे न। बिल्कुल। केह्? बिल्कुल, बिल्कुल। रश पेदा उत्थै भैं। बिल्कुल। डोगरा हेरिटेज खु'ल्ले दा कोई ऐ। हां। डोगरा हवेली खु'ल्ली, पंजाबी, बिल्कुल। पैह्ले पंजाबी बड़ा दी अंदर, हून डोगरी खु'ल्ली ऐ। हां। मिगी सनाओ क्या, कुत्थै कंपलैक्स रेहा? डोगरी च गाने गा दे न, ओह् कुड़ी किन्नी शैल गाने गांदी, हून ब्याह् होए दा ऐ, बड़े अच्छे घर खानदान ब्याह् होआ। ठीक। बड़े बधिया, इत्थूं गै लगदा पता। बिल्कुल। किन्ने किन्ने अच्छे इसलै कोई प्रोग्राम होंदा ऐ, हून एह् जेह्ड़े बीजेपी आह्ले ते स्टेजा पर नच्चा दे, डोगरी भांगड़े पा दे होंदे न अजकल। बिल्कुल। पगड़ियां पाइयै नच्चा दे, महाराज हरि सिंह साहब दे ला दे होंदे न। हां। ओह् गीतड़ू गवा दे होंदे न। हां। ते मिगी दस्सो, इसलै इस करियै कि असें लोकें दे अंदर जिसलै एह्कड़ी गल्ल धारणा शुरू कीती ते चेंज आना शुरू होई। ठीक। बाकी कंपलैक्स एह्दे च कोई निं ऐ। डोगरा महाराज गुलाब सिंह साहब हे, ठीक। जिंदी discussion parliament of India, England the parliament च डिस्कशन च उं'दा नांऽ डिस्कस होआ हा, ओके। जिसलै कश्मीर दा मसला हा। अच्छा। डोगरा बोलने आह्ला, प्योर डोगरी ठेठ बोलने आह्ला उस जमाने दा आदमी, ठीक। महाराजा साहब, उ'नें महाराजें गी डिस्कस होआ भी एह् इसी नेईं देना इलाका। फिर उत्थै कमेटी बनी आई, ठीक। जेह्ड़ा 1846 दा ट्रीटी होई दी, जी, जी, जी। कमेटी चली आई। जी। कमेटी आई कश्मीर चक्कर भी, एह् देना नेईं देना, एमपी आए जेह्ड़े उद्धर दे, महाराज साहब इन्ने चलाक, इन्ने बधिया आदमी हे, उ'नें कश्मीरी ऐसे ऐसी जगह बठाए दे, फट्टे दे टीचर, उ'नें आखेआ, "एह् liability. This is the liability." हां। तो फिर ओह् छड्डो, दे उसी 75 लक्ख रपेआ। हां। महाराज साहब ने एह् जम्मू कश्मीर कि'यां बनाए दा? अज्ज तुस एह् गल्लां करा दे ने, फिर तुस उं'दियां लोकें गी, उ'नें जिन्ने मालक लोक, उ'नें लोकें दी जमीनें गी प्रोटेक्शन दित्ती, जेह्ड़ियां नैह्रां उ'नें बनाइयां, इ'नें बनाई कोई नैह्र? हां। अज्ज रणबीर कनाल ऐ, बिल्कुल। आरएसपुरा जरखेत तक सारी दुनिया ऐ। बिल्कुल। एह् कश्मीर कनाल ऐ, दूई नैह्रां बनी दियां न, बिल्कुल। मॉव कूल ऐ, किन्नियां कूलां, किन्ने राजें उस जमाने बनाई दी, इक बी बनी इं'दे कोला, नेईं। उं'दे मकाबले दी? नेईं, नेईं। हैं? एह् रावी तवी बनाई ही, 500 बारी डिग्गी पेई ऐ। हां। 500 बारी डिग्गी पेई ऐ। एह् बुरी हालत ऐ। इस करियै जो रावी तवी इरीगेशन कम्पलैक्स डिपार्टमेंट बनेआ, एह्दा दिक्खो ते परानी नैह्रें दिक्खो। हां। जे और अरबां रपेऽ खर्च होए ते उत्थै उस जमाने दे जेह्ड़े थोह्ड़े जेह् अखराजात हे, अज्ज बी जम्मू दे शैह्र दे बिच्चों नैह्र निकला दी ऐ, जेह्ड़ी 1905-7 च बनी। हां। अज्ज निकला दी, शैह्र बिच्चों निकली जा दी, पता होना चाहिदा लोकें गी। बिल्कुल। और इस करी पाए बी उ'नें बी कोई डंगरें गी पानी पलाना होग जां कुसै ने कपड़े धोने होङन, कोई न्हाना होग बेचारें, राजें दी किन्नी सोच ही। हां। एह् इक कुसी घर नलका निं लाई सकदे। हां। उ'नें नैह्र भेजी, जा नैह्र लेआ। हां। और उस नैह्र कन्नै के पानी बी गेआ इलाके च, इरीगेशन बी होई, बिल्कुल। लोकें अपना न्हान धोन बी कीता। बिल्कुल। इस करियै किन्ने तलाऽ बने दे पैह्ले, इक बी रिपेयर कराई सकदे न? हजारां, थाउजेंड थाउजेंड तलाऽ न, बिल्कुल। एह् उस जमाने दे बने दे न। बिल्कुल। और किन्नियां ग्रेजिंग लैंड हियां जेह्ड़ियां खोआ दे ने। बिल्कुल। हद्द ऐ यार। इस करियै कोई कम्पलैक्स नहीं रक्खना चाहिदा कुसै ने। और जिसी कम्पलैक्स ऐ, ओह् बेसिकली उसी पता ही नहीं है कि डोगरा होऐ, डोगरा होऐ ते उसी पता लग्गै। ठीक। डोगरा इस शान ऐ, में समझना। ठीक, ठीक। दुनिया दे अंदर नांऽ ऐ। ठीक। अज्ज म्यूजियम दिक्खो जाइयै इंग्लैंड दा, ओह्दे अंदर थुआढ़े किन्ना कुछ पेदा उत्थै, किन्नियां पेंटिंग, जेह्ड़ी बसोहली दी पेंटिंग, बिल्कुल। हैं? बिल्कुल। किन्ना कुछ शाल पेदे न, किन्ना कुछ पेदा। साढ़े कोल बहुत कुछ ऐ। बस असें पता नहीं उन चीजें दा। पता रक्खना चाहिदा, बिल्कुल, पता रक्खना चाहिदा।